अरे पौष ग्वालिया पूरा पार, दिन सन्मुख रेत सजाई। अरे पौष ग्वालिया पूरा पार, दिन सन्मुख रेत सजाई। राम जी सन्मुख रेत सजाई। अरे पोषक तत्व पेचाण ले। अरे पोषक तत्व पेचाण ले रे। शोभा रे सवाई घणो। बाबा रो रे भैंस दुवाड़ो, भलाणो करणो वे तो भैं लावणी पड़ेला। अरे। वो कोतलिया वाळो दूध लायो थी कोई भलाणो वेवा रो नहीं है। भैंस दुवाड़ो भावरी ने उन मुन आथणिया। अरे भैंस दुवाड़ो भावरी ने उन मुन आथणिया। राम जी उन मुन आथणिया। प्रेम रो भलाणो करणो तो भैंस दुवाड़णी पड़ेला भावरी। खमा। आज मेळो करणो है। जय हो। मेळो भाव रो मेळो। खमा। एक कलाकार ने लावणो वे तो 1 लाख रुपये रो बंडल एक साइड में मेलणो पड़े। जय हो। ये बाबू सिंह जी के भाव है। खमा। और आपके भाव नहीं, आपसे भी बढ़कर भाव दाता के हैं। जय हो। मने भक्ति रो बीज रोपियो नी। अरे। जदे आपरे मांय भक्ति रा गुण आया। आया। ये फॉरेन थी आयोड़ा कदे जागणो करावता। जय हो। ये भाव, यदि आदमी के भाव सफल हो, यदि भाव पूरा वेला नी, अरे। दुनिया में हाको काणनो फूटोड़ो, भाव रो तो हाको है। जय हो। अबार काणनो हाको फूटोड़ो, अरे के बजरी दोरी घणी मळे। मळे। क्योंकि रुपया 3500 भरावे होते। जय हो। हाको है भाव रो, बजरी रो हाको नहीं है। नहीं है। आप कतरा भाई हो, मनकों ने थोड़ी मतलब है। अरे। आप मनकों ने बताओ लागे सा मैं बठे रहूं, मारे 10 दुकान है, ए मद्रास रे, बम्बई रे। जय हो। मनक मायरा माय हंसे के ओ कालो यूं की करे। अरे, अरे। दुकान वे तो अन्य काम आवी, ओपरे कोई काम नहीं। अरे, अरे। कोई काम नहीं। जय हो। लेकिन यदि आपरा भाव ऊंचा है, अपने ते बार सुबह वास्ते दूध मंगायो वेला 20-30 लीटर, 40 लीटर, 50 लीटर। जय हो। भाव कोई है? अरे। 40 रुपया। हाँ। 50 रुपया, वही भाव है नी दूध रो तो। अरे। अब एक टोप भरियोड़ो दूध रो पड़ियो है। अरे। उणमें एक बलोणा री छाछ रो एक कप भरे मांय ढोलो परो। अरे। दूध री धूड़ उड़ जाई। अरे, अरे। छो उड़ी। खमा। एक रात माथे वे जाई वरना भाव बढ़ेला, दही बढ़ जाएला, 60 रुपया किलो बिकेला। जय हो। क्योंकि हाथ छाछ रो कीधो। खमा। वो दही लेन यदि एक बर्तन में घालेन बलोणो करोला, अरे। तो दही री धूड़ उड़ जाएला, दही का स्वरूप खत्म हो जाएगा। खमा। लेकिन 400 रुपये किलो वाळो मोकण तैयार हो जाएगा। जय हो। यदि पण मोकण ने एक बर्तन में मेले चूल्हा माथे, गैस माथे मेलोला, अरे। गरम वे जाला, मोकण खत्म वे जाला, अरे। लेकिन भाव 900 रुपये वाळो घी बन जाए। जय हो। अण प्रकार दुनिया में आदमी रा भाव बढ़ना चाहिए। खमा, खमा। क्योंकि भाव घटिया मुर्दा भया। भया। हमारे पिताजी ने एक बहुत सुंदर बात जीवन काल में कही है, धनराज जी। जय हो। सिंह साधु का एक मता। मता। सिंह साधु का एक मता, सिंह और साधु एक जैड़ा है। अरे, अरे। सिंह साधु का एक मता, पर मारियो नी खाए। खाए। सिंह वे नी, वो कणी बीजा री शिकार कोई मुर्दो पड़ियो वे। अरे। वरने सिंह कदी मुंडो नी घाले, सिंह तो आपरे हाथ थी भक्षण करे पछे ज खाएला। जय हो। साधु भी कोई शिष्य री, कोई सेवक री भेंट पूजा स्वीकार करेला न, करे। तो वे तो हाथ नी मोड़ेला। खमा। वो तो आपरा शब्दों थी आगली शिकार ने घायल करेला। अरे। और फिर वणी भेंट पूजा स्वीकार करेला। जय हो। सिंह साधु का एक मता, पर मारियो नी खाए। खाए। और भाव घटिया, हाँ। मुर्दा भया, भया। तां घर संत नी जाए। जाए। जण आदमी रा भाव खत्म वे, बन्ने घरे कदी संत नी आवे। अरे। अरे संत तो कोई हकरो मनक नी आ सके। जय हो। इसलिए आदमी के भाव हमेशा ऊंचे ऊपर रहना चाहिए। जय हो। भैंस दुवाड़ो भावरी ने उन उन आतनिया। अरे भैंस दुवाड़ो भावरी ने उन मुनिया तनिया रे, राम जी उन मुनिया तनिया। अरे झरना रो जामण मेल दो। अरे झरना रो जामण मेल दो रे। दमदाई आतनिया रे बनो रे बनो रे। अरे हरमणिया से हो ये बनो, हरमणिया से हो, हरमणिया से हो ये बनो, अरे हरमणिया से हो ये बनो। अब रे बनो, रे संता हरमणिया से हो। अब रे बनो, रे बनो, रे संता हरमणिया से हो। भैंस दुवाड़ो भावरी। अरे। उनमुन आतणिया। आतणिया। आतणिया किणने केवे धनराज जी? जो दूध ने गरम करे, गरम कीधो रे बाद में दही रे वास्ते जमावे नी, वण बर्तन रो नाम वे आतणिया हमारे यहाँ। हाँ, तोमणियो जो माटी रो बर्तन वेता पहला, आतणिया कहता। और आतणिया अतरा हिफाजत थी मेलता, मोरे दादी तो कहता, हाँ, हाँ, आतणिया नी कसोवणा। जय हो। सही है नी? दही रे मांय हाथ घालणो खावा रो काम नी तो। नी तो। हाँ, माथे पासे कपड़ो गन्नो। आपरे बटे आतणिया कोई अलग वेता वेला। जय हो। क्योंकि 12 कोसों बोली पलटे, फल पलटे पाको। पाको। 12 कोस यानी 12 तिया 36 किलोमीटर माथे भाषा चेंज हुई जाए। चेंज हुई जाए। और ए टाइम जालोर री भाषा चेंज वेला। अरे। 12 कोसों बोली पलटे, अरे। फल पलटे पाको। पाको। ए बुढ़ापा में केस पलटे, लकण नी पलटे। लाखों। हैंग चीज पलटता है, लेकिन महिला लकण कदी नहीं पलटे। डोकरो वे तो घोसा घालीज री। जय हो। तो खमा। भैंस दुवाड़ो भावरी उनमुन आतणिया। आतणिया। झरणा रो जोमण मेल दे। अरे। पसे थारे जम जाई आतणिया। खमा, खमा। झरणा किणने केवे? अरे। खमिया। अरे। आदमी इतरो गहरो वेणो चाहिए। अरे। आपरे एरिया में तो हाको तो सा फलाण जी तो अतरा गहरा है कि माथे पे गाडो खड़े तो नी बोले। नी बोले। आ झरणा। जय हो। अब दही जम गियो तो वलोणो करनो पड़ेगा। अरे। हो सुरता वलोणो थारियो ने जमके जेत। सुरता वलोणो थारियो ने निर्गुण नेतरिया। अरे सुरता वलोणो थारियो ने निर्गुण नेतरिया रे राम जी निर्गुण नेतरिया। गिगन मंडल में धरे वलोणो। अरे गिगन मंडल में रे धरे वलोणो। ए जमके झेरणिया रे वलोणो। रे वलोणो। रे सुरता वलोणो ठारियो, अरे। निर्गुण नेतरिया। नेतरिया। और गिगन मंडल में घरे वलोणो, पसे जमके झीरणिया। खमा। अब घी ने मोकण बण गयो, तैयार भी करनो पड़े। अरे। हो, ममता रो मोकण, ममता यानी मेपणो। जय हो। अभिमान। खमा। घमंड। अहंकार। ईगो। जय हो। एटीट्यूड। ज्यूं मोकण ने गरम करे ने घी कीकर बणावे, तपावे, तपावे। अरे। ज्यूं ममता अभिमान ने आदमी ने छोड़णो पड़ेला। खमा। मैंपणा ने छोड़णो पड़ेला। अरे। और नी छोड़े तो अरे। ओपरे पाड़े हैंग वेन होमो न कतरो। कतरो। आप आड़े वारो कदे टोटल मारजो। जय हो। थोड़ा जीवता जीवता टोटल मारजो ने पछे मरवा रो टाइम when वटे जाओ जरा इक्वल टू जीरो आवेला। जय हो। मकान, गाड़ी। पर भाई घणा जणा तो लोन माथे हो। हाँ। पहला बैंक वाला गाड़ी ने ट्रैक्टर देता तो माथे एक पट्टी लागती बाबूसिंह जी, कहते कि हमारा बैंक मारवाड़ ग्रामीण। जय। हमें वा पट्टी लागणी बंद हुई तो ठा ई नी पड़े, हपड़ में कटे कैश नी लाई है, कटे लोन माथे लाई हो। जय हो। फिर भी अभिमान। जय। हे मानव, तू अण पृथ्वी रो इतिहास तो देख। देख। रावण, जरासंध, बाणासुर, महिषासुर। खमा, खमा। जणों रे 10-10 हजार वरी उम्र। उम्र। हजार हजार वर्ष तक घोड़ियां ने हींचता। हींचता। अवतार रामचंद्र जी थी जणे लड़ाई कीनी। कीनी। लड़ाई करती विष्णु रा अंश। खमा। और वणों री घरवाली ने उठावी ने रावण ले गयो। कितरो बड़ो ताकतवर वेला। अरे। कितरो बड़ो डॉन वेला। खमा। वणो काळजू तो देखो। जय हो। ओपे होटलों माथे मनकों थी दोतिया करो के ओपे डॉन हो। ओहो। हम डॉन का कोई कागीरा जाइया मळिया कोनी थी। अरे, अरे। पूरी लंका होने री बणियोड़ी थी। अरे। लंका पूरी होना री। अरे। बेटा कटे खोरको दिए तो 10 तोला हाथ में आवे। आवे। फिर अतरो होमो तो ओपरे पाड़े नी है। नहीं है। ओपरे माथे एक मातो, वणने 10 माता। अरे। रावण ने माता कितरा? 10। अण वास्ते तो रावण कदी टी शर्ट नी पहरतो तो। अरे, अरे। जय हो। मन में रहेगी। हाँ? मन में रहेगी रावण रे। 10 मस्तक, 20 भुजा। भुजा। हाथ कतरा? 20। 20। जय हो। ओपरे माथे एक मातो, अणी कोई गारंटी नहीं है। 70-80 वरा वेन के दातान के डॉक्टर पाड़े ले गो, डॉक्टर के लकवा बुओ, घरे जाओ। जय हो। एम उम्र तो वाइब्रेट माथे ज रही है। खमा। 10 मस्तक 20 भुजा, रावण बहुत परिवारा। परिवारा। एड़ा एड़ा जोध धरिया, गळिया धरणी पर। अरे। बे लंका रा सिरदारा। अरे जोवन धन पामणा दिन स्यारा। अरे। ज्योरो गर्भ करे सो है गिवारा। गिवार, गिवार के मूर्ख ने। मूर्ख कोण है? खमा। जो धन और जवानी रो अभिमान करे। करे। और ज्यादा तोपोन आदमी जवानी में हीज करे हो। करे। पण अणो नाम जवानी थोड़ी है। अरे। वो तो भूलती जवानी जवानी करे दिया। अरे, अरे। अणो वास्तविक नाम तो है जावानी। એટલે રહેવાની નથી। નથી બાપા ભલા। खमा, खमा। और नी जाती वे तो डोकरा आदमी बैठा देखो ना। अरे। हैं? जय हो। इसलिए मानव जीवन में ममता रो माखण बांध ले पछतामणिये तपा। अरे ममता रो माखण बांधणे रे तोमणिये तपाय, माखण तोमणिये तपाय। अरे कीकी काढो थारा कब्ज री रे, कीकी काढो थारा कब्ज री रे। जागे ज्योति अपार मनो, अब रे रे मरो रे, मलियो, रे मरो रे, हर मलियो। ममता रो मोकण बोंध ले तोमणिये तपाव। अरे। और कीटी काढ़ो कबद री। खमा। यदि घी रे मांय सास बळियोड़ी वे वा कीटी केवे। अरे। वा यदि बारे नी काढ़े तो 3 दिनों में वो घी बासणो मोड़े। अरे, अरे। आ कुबधा रूपी कीटी ने बारे काढ़णी पड़ेला। खमा। अब घी ने मोकण थी घी बणावणो, पण में बहुत बड़ी टेक्नोलॉजी है। जय हो। पूरो फिक्स माप, टेम्परेचर हैंग मापो माप वेणा चाहिए। सही जी। मोकण ने गरम करे, ज्यादा गरम वे तो घी बळे परो। अरे। यदि मोकण ने गरम करे न कम करे तो मांय फलाणा री सा भेळी करी आवे। आवे। अब घी भी बण गयो। अरे। हासो हासो रे आया पामणा ने हासा ई उतरे पार। अरे हासा हासा रे आया पामणा रे हासा ई उतरे पार। पामणा हासा ई उतरे पार। वो घी कणने जिमावोला? अरे। यूं कोई मोरे जगह आयो दियो न वो घी थोड़ी घालो। हाँ, हाँ। अब उसी दिन तकतगढ़ थी फोन करे के 10 मेहमान आ रिया। जय हो। तो घर ती भाभी सा वही केला घी रो डबलो लेता जाओ। जय हो। क्योंकि घर में बलावणा रो घी तो कोई खास माइलो अंतरिक्ष रो प्रेमी वे नी। खमा। बणने घालो। जय हो। अरे हासा हासो रे आया पामणा ने हासा ई उतरे पार। अरे हासा हासो रे आया पामणा ने हासा ई उतरे पार, पामणा हासा ई उतरे पार। ए भूधर बैठो बोले भजन में। भूधर बैठो बोले भजन में। बढ़िया कृष्ण मुरार बोलो। बस एक तो भाव आदमी रा ऊंचा वेणा चाहिए। जय हो। एक प्रेम में जीवणो हीख ले। खमा। और बे बीमारी भरी है। अरे। आशा, तृष्णा। जय हो। आशा मतलब बणो रे गाड़ी है। जय हो। 20 लाख री। खमा। अब आदमी मारो मार बळे के मारे लावणी है, मारे लावणी है। जय हो। चलो, नी लवीजे, नी लवीजे। अरे। नी ला सको। खमा। कोई बात नहीं, लेकिन यूं नी वेणो चाहिए जाणो रे गाड़ी भागती क्यों नी जी। अरे, अरे। घणा जणा तो आ ई माळा फेरे हो, हकीकत बात है। खमा। कैसा आणो रे आप 50 लाख देने बाद फॉर्च्यूनर लाई है। अरे। यूं नी कहे, वाह, वाह, वाह रे वाह, जोरदार कमाई, यूं नी कहे। जय। आपणे भागी कटे गया। अब देखजो, बहुत सारा लोगों में तो प्रैक्टिकल होण बात रो। जय हो। ऐसा नहीं कि दगले बाबा, बाबा वेणी चाहिए। आशा और तृष्णा, एक गरीब आदमी, एक पैसो वाळो। अरे। हम गरीब आदमी रे पाड़े टाइम तो घणो ही वे। घणो ही वे। हाँ, फैमिली माथे आयो होय थी पछे करे कोई। हाँ, फ्री है बैठो। रोज महादेव जी रा मंदिर में जाके, हे महादेव जी बापसी, मारे पाड़ोसी रे जेड़ो और जेड़ो पियो वाळो बणावो। बणा दो। 7 दिन गियो ने महादेव जी रिक्वायरमेंट स्वीकार कीधी कोनी। कोनी। आठवें दिन गियो के हे भोलेनाथ, अरे। पाड़ोसी रे जेड़ो पियो वाळो नी करो तो कोई बात नहीं। कोई बात नहीं। लेकिन पाड़ोसी मारे जेड़ो गरीब तो करो करो। हाँ, सफा। जो बे जणा नरेगा माथे होरा जाओ। अरे, अरे। आशा और तृष्णा। अरे। देखिए, दुखी कतरा लोग है। खमा। तन दुखी। अरे। कणी बीमारी वे तो वो दुखी है नी? दुखी। माता जी अठे हॉस्पिटल में दुखी, बाबू सिंह जी मन ती दुखी। जय हो। रोज दिन में तीन तीन बार डॉक्टर बात करनी, भाइयों बात करनी, वीणों बात करी। दो तरह का दुखी वे गया ना, हॉस्पिटल में माता जी बीमार है, वो तो दुखी है। अरे। इसमें कोई शक नहीं। नहीं। लेकिन एक मन ती आदमी दुखी वे। अरे, अरे। तन दुखी, कोई मन दुखी। दुखी। लाखों करोड़ों रुपया बैंक में पड़िया है, सफाखाना में हड़ी जाओ तो पियो कोई रोवणो है क्या? अरे, अरे। पहलो, जय हो। पहलो सुख निरोगी काया। काया। दूजो सुख घर में माया। माया। तीजो सुख वसनो सुत नारी। नारी। घणाई पिया है, घणाई बंगला है, सब कुछ है। अरे। घरे मेहमान आवे ने के घरवाली हड़ताल माथे उतरे, तोमणिया बाटा मारे तो पियो कोई रोणो है। अरे, अरे। जय। पहलो सुख निरोगी काया, दूजो सुख घर में माया, तीजो सुख वसनो सुत नारी। नारी। चौथो सुख पुत्र आज्ञाकारी। कारी। पांचमो सुख पंचों में पासा। पासा। चार भाई सेणों में भी इज्जत वेणी चाहिए। खमा। छठो सुख राज घर वासा। वासा। और सातमो सुख है ज्ञान प्रकाश। जय हो। आशा और तृष्णा। अरे। निंद्रा और बुराई। जय हो। बुराई थी खोटी तो दुनिया में कोई चीज ही नहीं। बुराई करने को। अरे। आदमी उठे न गियो रे बाद में। जय हो। पड़े बैठा है जतरा, अरे साहब, अणोरी का बात है। अरे, ये तो के हमें बात छोड़ो। जय हो। ने पाड़े थी गियो। अरे। वो तो के गिया बितोड़ू हो गए। जय हो। जब तू गिया बितोड़ा, पाड़े की बैठो 1.5 घंटो। खमा, खमा। साहिब कबीरदास जी महाराज लिख्यो। अरे बुराइयों छोड़ दे भाई रे कबूती। अरे मेल दे भाई। अरे लख 84 भटकत भटकत मन का दे पाई। बुराइयां छोड़ दे भाई रे, बुराइयां छोड़ दे भाई। लख 84 भटकत भटकत मन का दे पाई। अरे, अरे। हर भजता हिरणाकुश वरजे। कन्ने पहला भक्त ने के तू भक्ति मत कर। खमा। हर भजता हिरणाकुश वरजे केड़ी अन्यायी। भजता हिरणाकुश वरजे केड़ी अन्यायी रे, करी केड़ी अन्यायी। अरे राम नाम ने खोय लियो रे। राम नाम ने खोय लियो। थारी डेट बड़ा ले भाई बुराइयां। भाई रे कबूती, रे भाई। 84 भटकत भटकत मन का दे पाई। बुराइयां छोड़ दे भाई रे कबूती, मेल दे भाई। 84 भटकत भटकत मन का दे पाई। आहा। जय हो। हर भजता हिरणाकुश वरजे। अरे। आ देख लो केड़ी अन्याय। खमा। अब राम जी रो भजन करवा में यदि पिता आपरा पुत्र ने मना करे, अरे। तो बाप कतरो हिया फूटोड़ो वेणो छे। जय हो। राम नाम ने खोय लियो, थारी देह जमड़ा ले जाई। ले जाई। अरे बुराइयों छोड़ दे भाई। भाई। क्योंकि आ लख 84 भटकता भटकता पसे आ मन का दे पाई है। आ यूं थोड़ी है कि हमें मरिया ने पासा 3 दिनों में फेर मनख बणो ने, ऐसा नहीं है। अरे, अरे। वो चक्कर बहुत लंबो है। खमा। 9 लाख वेळा पाणी रे मांय जन्म लेणो पड़ेला। पड़ेला। 10 लाख वेळा पक्षी बणनो पड़ेला। अरे। 20 लाख वेळा कीड़ा जनावर बणनो पड़ेला। अरे। 30 लाख वेळा पशु योनि में जन्म लेणो पड़ेला। पड़ेला। 11 लाख वेळा कीट जनावर बणनो पड़ेला। जय हो। आ 84 लाख योनि पूरी हुए रे बाद में एक बार मनुष्य अवतार मिले। मिले। ये मानव जीवन अनमोल है, मिट्टी में ना रोल रे। जय हो। अब जो मिला है फिर ना मिलेगा, कभी नहीं, कभी नहीं। कभी नहीं। आनंद लेणो है जितरो ही ले लो। ओ, अरे मंदोदरी, अरे मंदोदरी रावण ने वरजे सीता क्यों लाई? अरे मंदोदरी रावण ने वरजे सीता क्यों लाई रे? रे सीता क्यों लाई रे? खोमच थे सीता क्यों लाई? मंदोदरी रावण ने वरजे सीता क्यों लाई? अरे मंदोदरी रावण ने वरजे सीता क्यों लाई? खोमदा सीता क्यों लाई? अरे पति देव सीता क्यों लाई? ए समुद्र माथे सेतु बांधियो। अरे समुद्र माथे सेतु बांधियो। हमें कठे जाई रे बुराई। भाई रे कबूती भाई। 84 भटकत भटकत मन का दे पाई। भाई रे कबूती भाई। 84 भटकत भटकत मन का दे पाई। दुर्बुद्धि। अरे। हकरी बुद्धि ने खराब बुद्धि। खमा। जगह एक है, फोल्डर एक है, अरे। बुद्धि दो है। दो है। यदि खराब बुद्धि आवेला तो हकरी बुद्धि जाएला। और हकरी बुद्धि आवेला तो खराब बुद्धि जाएला। अरे। हकरी बुद्धि आई करनी? अरे। विभीषण नी। खमा। लंका में रहता सता रामचंद्र जी री शरण में गयो, लंका रो राजा वे गयो। वे गया। खराब बुद्धि आई रावण नी। अरे। रावण जैसा दुनिया में ना तो कोई विद्वान पंडित हुआ है, ना कोई हो सकता है। होगा। भूतो न भविष्य। जय हो। रावण। अरे। लंका में बैठो एक स्तोत्र बोलतो तो कैलाश भाकर हलकतो, महादेव जी हलकता। जय हो। के मारो भक्त याद करियो। ओम त्रिगुणाकारं त्रिनेत्र त्रियायुधं त्रिजन पाप संहारं एक बिल्व पत्रं शिवार्पणम्। और आज भी, जय हो। आज भी महादेव जी ने याद करना वे, महादेव जी ने प्रत्यक्ष दर्शन करना वे, तो रावण ना बनायोड़ा स्तोत्र मंत्र ही बोलना पड़ेला। इतनो विद्वान। जय हो। लेकिन खराब बुद्धि आई हो। जय हो। अनीति वाला फोल्डर में वड़ियो परो। अरे। और अनीति वाला फोल्डर में जे आदमी घुसियो, अरे। वन्ने पाड़े तीन होमो नी लादेला। खमा। अनीति से जात है राज, तेज और वंश। वंश। तीनों ताला दे गया रावण, कैरव और कंस। रावण रो इतिहास देख लो। जय हो। कैरव रो इतिहास देख लो। खमा। कंस रो इतिहास देख लो। देख लो। 60 होमे कीधी। अरे, अरे। रावण ने तो जे भंडारो ही बाकी पड़ियो बापड़ा रे। जय हो। हैं घर ही मरिया हाथों का भंडारो बाहर ही कौन करे? अरे। फूल ही नहीं लेगा। जय हो। अब अरे। सीता रो हरण करे, आकाश मार्ग थी रावण ले गयो, क्योंकि रावण में ताकत थी, बहुत सारा देवतों रा दीदोड़ा वाहन था, बहुत सारा शस्त्र था। अरे। तब मंदोदरी समझाया के पतिदेव, अरे। हमके काम खोटो कीधो है। जय हो। आप जिण महिला रो हरण कीधो, वा कोई साधारण लेडी नहीं है। नहीं है। तो? अरे। वो शक्ति है, वो जगदम्बा रो अवतार है। है। ने शायद अपन मेले मेलवा रे वास्ते आ लंका में आई है। अरे, अरे। रावण हंसे के थने जी मारो ठा नहीं है। नहीं है। अरे कियो, थोरो तो सपा ठा है, पण अन्नो थोन ठा नहीं है। नहीं है। पतिदेव मान जाओ। अरे। एज it is जहां से लाए वहां पहुंचा दो। पहुंचा दो। रावण के, हाँ, हाँ, थने जी ठा नहीं है मारो। नहीं। मेघनाथ सा पुत्र हमारे, कुंभकर्ण सा भाई। भाई। लंका जैसा कोट हमारे, सात समुद्र उड़ी खाई। खाई। वो समुद्र जो जो कोसन है। अरे। पहली बात तो देखो, आवे ही कौन है? कौन है? सीता जी तो वो आकाश मार्ग थी लायो। अरे। पतिदेव मान जा। अरे। अरे मारो बेटो मेघनाथ। अरे। बस एकलो पूरी सेना रे लिए काफी है। काफी। क्योंकि मेघनाथ रे पाड़े शक्ति बाण है। है। वो बाण जब लागो, सीधो कोमा में जाए। अरे, अरे। जो लक्ष्मण जी ने मारियो शक्ति बाण। जय हो। लक्ष्मण जी मूर्छित हो गया। हो गया। तो ठीक है, टाइम सर हनुमान जी आया, दवाइयां लाई ने, काम थाले पड़ गयो, हाँ। अरे। बाकी काम भारी घणो तो मेघनाथ रो। जय हो। मेघनाथ सा पुत्र हमारे, हमारे। कुंभकर्ण सा भाई। भाई। और मारो भाई कुंभकर्ण। हाँ। वो लड़ाई थोड़ी करे। हाँ, हाँ। बस वो हेठो पड़े तो जाणे पूरो मकान ढलियो। अरे। वो आदमी हेठे आवे। खमा, खमा। मंदोदरी के पतिदेव। जय हो। हनुमत जैड़ा पाई कुल के। अरे। लक्ष्मण जैड़ा भाई। भाई। ए बळती अगन में कूद पड़ेला। अरे। और कोट गणे न कोई। भाई। ने क्यों लोबी पहरावे, क्यों खूणे बहरावे है मने? हाँ, घराटी नी मान परो तो। रावण नहीं माने। अरे। तब खमा। मंदोदरी रावण ने वरजिया, सीता क्यों लाई? क्यों लाई? अरे समुद्र माथे सेतु बोधियो, हमें कठे जाई। अरे बुराइयों छोड़ दे भाई। अरे। क्योंकि लख 84 भटकता भटकता मनका देह पाई है। तो जय हो। अरे शिशुपाल तो जौन बणाई, शिशुपाल तो जौन बणाई, बरजे भौजाई। अरे शिशुपाल तो जौन बणाई, बरजे भौजाई रे देवर ने बरजे भौजाई। भगवान ठाकुर जी, जय हो। कृष्ण भगवान और रुक्मणी जी रो ब्याह मोडियो। खमा। रुक्मणी जी रो ब्याह तय वे गयो। अरे। और विधि रे अनुसार भगवान कृष्ण सूं उणरो ब्याह तय थो। जय हो। ने शिशुपाल नाम री एक ताकत हो। हाँ, हाँ। बा एड़ा पाड़े काळा बाल करावे ने, पीटी करावे ने, जय हो। दाढ़ी करावे ने। आ भोजाई के देवर जी ही नंदी आओ। हाँ। के थने ठा कोनी। अरे। की जाओ। अरे। के रुक्मणी रो ब्याव है। ब्याव है। तो रुक्मणी रो ब्याव है, तो थोरे कणे पीळा सावळ मेलिया है? अरे। ए कणे नाळेर मेलियो थोरे? हाँ। के नाळेर रो काम नी बंदो, एकलो जाई रुक्मणी ने लेन आ जाओ। ओ हो हो। अरे कियो भला बधो। हाँ, उदे बात मत मोड़ो। ने बटे मनख माथो मालूम परो करी। अरे, अरे। शिशुपाल तो जौन बणाई बरजे भौजाई। अरे शिशुपाल तो जौन बणाई बरजे भौजाई रे, देवर ने बरजे भौजाई। अरे रुक्मणी ने कृष्ण ले गया। अरे रुक्मणी ने कृष्ण ले गया। रथ में बैठाई रे बुराई रे कदूती। बेल बैठाई। भट चौरासी भटकत भटकत मुंडा दे भाई। चौरासी भटकत भटकत मुंडा दे भाई। सहस बेटा सागर के होता। कितना? सागर रे बेटा कितना? अरे। सहस, हजार, थाउजेंड। हमा। हम अपने चार भाई पहुंच गए तो अबे जोर करो कि मोरे थम था नहीं, हमें चार भाई हो। अरे। कराओ नहीं कराओ? जय हो। ने वे 1000। हमा। 1000 बोले तो पूरी सेना। हमा। रोज रे ओळबा लावे। जय हो। हमणो लड़ाइयों कुण करे, उणो तो व्यापार नहीं झेले। अरे। राजा सागर रे ओळबा ऊपर ओळबा, ओळबा ऊपर ओळबा। अरे। राजा सागर कियो रे उणो फैमिली माथे लगावणा पड़ी। अरे। 1000 बेटों री मीटिंग लीधी, कियो बेटा। हमा। यदि थे मारा बेटा सतवादी हो, हो। पिता री आज्ञाकारी हो, हो। तो रोज रो नवो वेरो खोदे मने दातण कराओ, पाणी पिलाओ। जय हो। हेंगो लगा दिया ड्यूटी माथे। अरे। पण 1000 लोगों रे तो वेरो खोदवा में कतरी टाइम।